جادو کا کرنے والا اور جادو کو نہ ماننے والا، یہ دونوں دائرے اسلام سے خارج ہیں۔ ایک صاحب نے پوچھا کمنٹ کر کے کہ سورہ فلق اور ناس کے شان و نزول بتائیں۔ سورہ فلق اور ناس کی شان نزول یہ ہے کہ رسول کریم صلی اللہ علیہ وسلم حضرت ام عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ فرماتی ہیں کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کبھی میرے پاس رہتے تھے تو ان کے دماغ میں آتا تھا کہ میں ازواج مطہرات میں سے کسی کے پاس ہو کر کے واپس آ گیا، لیکن جاتے نہیں تھے۔ اور کبھی بولتے تھے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کہ میں ابھی ہو کر کے آیا ہوں یا پھر میں جانے والا ہوں، یعنی کہ یادداشت میں تھوڑی سی کمی ہو گئی اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم۔ ایک مرتبہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم لیٹے ہوئے تھے، سوئے ہوئے تھے، دو فرشتے آئے، ایک پیر کی طرف کھڑا ہو گیا اور ایک سر کی طرف کھڑا ہو گیا۔ اب آپس میں دونوں گفتگو ہی ہو رہی ہے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کو ہوا کیا ہے۔ تو دوسرا جواب دیتا ہے وہ فرشتہ جو سامنے میں سر کی طرف، وہ کہتا ہے کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کو جادو کیا گیا ہے۔ کس نے کیا؟ تو اس وقت کا سب سے بڑا جادوگر جس نے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم پر جادو کیا، وہ دنیا کا سب سے بڑا جادوگر کہلا سکتا ہے۔ اس کا نام تھا لبید بن عاصم، لبید بن عاصم، یاد رکھیے گا، کیونکہ دشمنان اسلام اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم پر جادو کیا ہے، اس نے اس کا نام یاد رکھنا، اس پر لعنت کرنا ضروری ہے۔ اللعنۃ اللہ لبید بن عاصم، جادو کرتا ہے سارا اللہ کے رسول۔ تو لبید بن عاصم نے کیا، کیوں کیا؟ جلن خوری، حسد، جلن، کینہ، کپٹ جو ہم سب میں ہے۔ جلن خوری، میرا بھائی کیسے آگے بڑھ گیا، ارے اتنی ساری، اتنی شہرت اس کی، اللہ بتاتا ہوں، کام ختم، برباد کر دیے زندگی۔ ایسے لوگوں کو میں نے دیکھا ہے، اپنے لوگوں کو میں نے دیکھا ہے۔ ایسے لوگوں کے لیے اللہ پاک نے فلق و ناس اتاری، جو لبید بن عاصم اور شیطان ملعون کا ساتھ دینے والے لوگ۔ خیر کہاں سے کہاں بات جا رہی ہے، تو کہاں کیا نام تھا؟ لبید بن عاصم نے کیا اور اس کی دو بہنوں نے کیا۔ بیدار ہوئے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم، صحابہ رضی اللہ تعالیٰ عنہم اجمعین کو ساتھ لیا اور گئے۔ کہاں گئے؟ ایک بہت جنگل، وہاں پر اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کا مجسمہ، ایک کنگھی تھی، کنگھی کے اندر میں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے بال سے، یہ کمینہ حرامزادہ کتا کرتا کیا تھا؟ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کے دربار لگا جاتا تھا اور غلامی کرتا تھا، اللہ کے رسول کی غلامی کرتا تھا، کبھی کچھ کر دینا، کبھی کچھ کر دینا، کتا ٹائپ کا ہے نا۔ تو وشواس چل جاتا ہے، ہاں بھی ہمارا خیر خواہ ہے۔ اس نے کیا کیا؟ بال کو چرایا اللہ کے رسول سے، اور بال کو چرا کر کے اس نے جادو کیا، جس کی وجہ سے تو کیا ایک بار
कहियो अरे यहूदी का सबसे खतरनाक डाकू है कबाला। अगर इन लोग यहूदी अगर किसी को अगर चाहे लिए तो पट निपटाना है, इनके अंदर एक काला जादू तो काला जादू खत्म है, सिद्धि जादू खत्म नहीं, तो कबाला जादू खत्म है। और इसको कौन कौन को उपयोग करवा रहे मुझे मालूम। हाँ, तो फिर अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बगैर बिस्मिल्लाह के 3 मरतबा की सुन्नत है कि बगैर बिस्मिल्लाह के 3 मरतबा अल्लाह के रसूल रात में सोते वक्त 3 मरतबा सूरह फलक, सूरह खलास 3 मरतबा, सूरह फलक 3 मरतबा, सूरह नास 3 मरतबा पढ़ करके जम करके और फिर जब शुरू किया तो कुछ दिनों में अल्लाह पाक ने इनको शिफा अता फरमाई। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को इस सूरत और यही सूरत ऐसी है और इसमें बहुत सारी चीजें हैं कि इंसान के अंदर शैतानियत कैसे आती है और वो काम कैसे करता है और इसकी शुरुआत कैसे हुई थी। इस जलन, कीना, कपट, हसद थोड़ा सा है बता दे रहा हूँ कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पैदाइश के कब्ल ये 2 कबीले थे, आपस में दोनों बहुत लड़ा करते थे। गालिबन बनु कुरैज़ा है या और कोई कबीले, 2 कबीले थे, बहुत लड़ा करते थे, बहुत ज्यादा। अब ये यहूदी क्या करते थे, बीच में बैठे हैं, जैसे कि आज भी बैठा हुआ है यहूदी इजराइल बैठा हुआ है ना, फलस्तीन को कब्जा करके है, मार रहा, पीट रहा, सारी दुनिया देख रही है, हंस रही है। जान दो सबके ऊपर होता है, अल्लाह पाक है ना, अल्लाह पाक सबका। खैर तो ये यहूदी यहाँ बीच में बैठा हुआ है और देख रहा तमाशा, दोनों लड़ रहे। अब जा करके अपने एक यहूदी को इस कबीले के अंदर घुसेड़ दिया। ये वो तो ऐसा ऐसा तेरे को बोल रहा था भाई, तेरे को मारने को, पीटने को, उठाने को, तेरी घर की इज्जत को उड़ाने को, और ऐसा वैसा बरकला दिया, कान में भर दिया। अब उसके कलेजे में आग लग गई। सुदूरी नास, कलेजे को जो चीरने वाली बातें वो कान में घुस गया। और फिर शैतान मिनल जिन्नती बन, फिर शैतान क्या करता है, फुसक तो दिया लेकिन भाग गया। अब उसके अंदर जो कलेजे के अंदर जो आग लगी थी वो तो अच्छा। अब ये यहूदी यहाँ बैठा हुआ, इधर तो भेज दिया, अब इधर भी भेज दिया कि वो तेरे को ऐसा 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 ऐसा। जैसे कि आज की राजनीति में चल रहा है, बहुत खतरनाक टाइप का चल रहा है, आपस में लड़ाने का हिसाब किताब, लड़ाई करो राज करो पुराने हिसाब। तो आपस में, और जब दोनों लड़ते थे तो ये जो हथियार था मेन, ये आज के हथियार नहीं बेच रहे, ये पुराने हथियार के खिलाड़ी। तो ये जो हथियार था ये दोनों तरफ से सप्लाई हो रहा है और इन लोगों का मस्त सबसे ताकतवर ये बन रहे हैं यहूदी। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब इस दुनिया में तशरीफ लाए, उसके बाद जब इन लोगों ने देखा कि तो दोनों लड़ते हैं। अब दोनों को अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आपस में मिला दिया, लड़ाई खत्म। अब जब लड़ाई खत्म तो हथियार खत्म, और हथियार खत्म तो इनकी इनकम खत्म। और यही जो इनकम की जो डाउन था, इकोनॉमी इन लोगों की जो डाउन हुई थी, इसकी वजह से इतने जलन और कपट और कीना हसद भर लिए कि ये लुबैद बिन आसम के पास कई बार चक्कर लगाए, भैया हमारा काम कर दिया, तुम्हें जादू वादू कर दे, हमारा भी काम बने, हमारा हथियार बिकना बंद हो गया, भाई क्या करेगा, तू भी यहूदी मैं भी यहूदी, मैं भी भाई तू है, दोनों भाई भाई, मेरा काम करेगा ना, चल ठीक करता। कई बार उस कमीने ने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर जादू करने की कोशिश की, नहीं हुआ। लेकिन लास्ट में अल्लाह पाक को दुनिया को बताना था कि जादू भी है, शैतान भी है, जिन्नात भी है, लेकिन लगाम मेरे हाथ में। लगाम किसके हाथ में है? अल्लाह के हाथ में। कोई किसी नहीं दिया किसी के हाथ में, अल्लाह पाक किसी की लगाम, कोई कुछ कर ही नहीं सकता, क्योंकि ला इलाहा इल्लल्लाह। हम अपनी बच्चियों की
तालीम की का बंदोबस्त सही करें। हम उनको देखें चाहती क्या है, खास करके बच्चों, लड़कों का हिसाब किताब मेरे को समझ में नहीं आता, क्योंकि हमारी बच्चियां ही हैं जो हमारे देश को, हमारे मजहब को और हमारे परिवार को, हमारे खानदान को लेकर के आगे बढ़ने वाली, क्योंकि हिम्मत बहुत ज्यादा है, बहुत ज्यादा हिम्मत है। जो अपने आदमियों को सुधार दे वो कितनी बड़ी वाली होगी, आप समझ सकते हैं। तो हम अपनी बच्चियों को ये ना बोले भैया हमारी बच्ची को देखना या शादी समाज में हमारी बच्ची का ख्याल रखना, नहीं, ऐसे नहीं बोल रहे हैं। हम अपनी बच्ची को इतना पावरफुल बनाना, ए बाबा बच के रहना ना, थोड़ा सा समझ के, इतना पावरफुल हम अपनी